म्हारे शब्द का बाण। मैं हिरणी मेरा पिया ए पार जी, म्हारे शब्द का बाण। देही की कीमत के सै? अरे इंसान, यो बेकीमती सै, रास है, इसकी कोई कीमत कोनी, कुछ भी कर सके सै। इसमें आया सै नी, उन्हें करया सै। हैं, आज दादू पलटू नानक के उनके गीत गावां सां, उन पर धन यो था। यो राम का नाम का धन उन्हें यो कट्ठा करया था। भाई बंद कबीले तै इन तै रुख तोड़ के नै, अर एक सतगुरु कानी तू जोड़ देख, फेर तन्नै वो धन का बेरा पाटेगा। इसका मैं तू प्रवेश होण लाग गया नी थोड़ा सा भी, इस आनंद का तन्नै पता लाग गया। कानी शब्द ए मारे मर गए, शब्दी तजिया राज, जिन यो शब्द पिछाणिया सरे उन्हें के काज। अरे शब्द भेदी जो सतगुरु मिल गया तो तेरे सारे कारज बन गए। तन्नै कुछ करण की जरूरत कोनी रही, सतगुरु मिलिया तो लेखा निमड़ गया। सतगुरु मिलणा बड़ा कठिन है, हैं, क्यों कोनी मिले? बहुत संसार में गुरु सैं, मंत्र देते काना, उपजै ब्रह्मचर्य मर्म कहो न जाना। इंसान तन्नै ओ सतगुरु मिल गया, वो भेद पा गया, तेरा भेद मिल गया तो भरम भी परे हो गया। भरम सै तो, जिसकै भी भरम सै नी, वो भवसागर की धार में ओए तो सै। भवसागर की धार और वो तो कोनी देखी हमें, या भवसागर की धार ए तो सै, इसमें तो पार लिकड़ना कोई हांसी खेल कोनी। हांसी खेल के इसमें दुख पाणा भी कोनी, तन्नै किसे करणा भी कोनी। तू एक उनका पल्ला पकड़ ले, इस रस्ते चाले जा। एक रस्ता छोड़ दे, दूसरा रस्ता आपे पकड़ लेगा। बुराई का छूट जेगा, अच्छाई आपे होण लाग जेगी। तन्नै करण की जरूरत भी कोनी पड़ेगी। काम के करेगा, यो मन अलगा कोनी रहवै। मन का इतना तेज काम सै, यो अलगा रहवै कोनी। यो तो काम करेगा, चाहे अच्छाई का करवा ले, चाहे बुराई का करवा ले। तो हमनै इस पर काम इसा लेवां, जुगा जुगा म्हारे काम आवैगा। क्यों? और तो कोई चीज काम आण की कोनी। किसे का भला कर जावांगे, किसे का कर्म इसा कमा जावांगे, वो म्हारे काम आवैगा। और किमे काम कोनी आण का। आपकी खातर कहा नी, बंदे थोड़ी सी तू मेहनत करके देख ले, चाहे कुकर्म की खातर भी या मेहनत करां सां, तो सुकर्म की खातर तू क्यों नी कर ले? तेरा टेम मिल रह्या सै, अर या टेम लिकड़े पाछे फेर के सै? कुछ भी कोनी। बुढ़ापा आ जाएगा, माँ बाप नै आज बूढ़े आश्रमां में छोड़ आवां सां, कोई सेवा करणिया भी कोनी पांदा। भाग आली औलाद हो सै, वो माँ बाप की सेवा कर सके सै, नहीं तो भाई आज इसा जमाना आ रह्या सै, बुढ़ापे में तो बहुत वजन हो जे सै उसमें, बुढ़ा में सारी चीज मीठी हो सै पाक के पाछे, यो बुढ़ापा एक इसा खारा हो जे सै, कोई भी इसकी ओटणा कोन चाहवै, कोई भी ओटणा कोन चाहवै। फेर सतगुरु नू कह सै, मैं ओटूंगा, तू इन कानी तै मुड़ मोड़ अर तू मेरे कानी देख, मैं तन्नै कहूँ नी उस तरह चालिए, फेर तन्नै दुख सुख तै परे हो जेगा। तन्नै लालसा किसे की रहवै नी। म्हारे या तृष्णा इतनी लाग रही सै लाम्बी चौड़ी, कितना भी धन कट्ठा कर लियो, कितना भी कर लियो, म्हारे भरा ही कोनी। भरा क्यूकर कोनी? इसकी तृष्णा बहुत लाम्बी चौड़ी सै। एक साइकिल लिया होगा तो कार की हो जाएगी, कार लिया होगा तो और बड़े की हो जाएगी, फेर फैक्ट्रियां की हो जाएगी, फेर राज की हो जाएगी। लालसा भरे कोनी। एक राज करेगा, दूसरे पर चिन्हन की करेगा, कितने तेरे पर पाप होंगे। कानी राजेश्वरी तो नरकेश्वरी है, तपेश्वरी तो राजकेश्वरी। तप लिया करया तो के करया, राज्य मिल्या। तू इसा कर्म करे, तैं जप तप तीर्थ बरत सबे नाम की लार। यो नाम में सब किमे आ जेगा। तपेश्वरी सै ओ भी उरे रह गए, जप करणिए सै ओ भी इसे में आ गए, तप करणिए सै ओ भी इसे में आ गए। नाम बरगी कोई चीज कोनी, कलजुग केवल नाम आधारा, सुमर सुमर नर हो गए पारा। आज कलजुग का में नाम का आधार सै, और न्यू सोचदे हो, हम जप तप कर ल्यांगे, तीर्थ व्रत कर ल्यांगे, ठीक सै, या लौकिक भक्ति है, कर ल्योगे, इसमें मान सम्मान मिल जेगा। फेर तमने कर्म करण की आजादी तो इस नाम तै होगी। क्यों? सतगुरु तने न्यू बतावैगा, यो कर्म कर। नाम भी कर्म ए सै, कर्म करेगा नी, जिब तने पता लागेगा नाम तेरे सै के। अरे इंसान, नाम मिल्या सै, तू कुछ कर्म करके दिखा। नाम मिल्या तो काम तो करे, नाम सै के। अरे नाम में ते वा पावर सै, जिन भी नाम लिया था नी, उन्हें यो खेल करके दिखाया था। तै तेरे में प्रवेश होण लाग जेगा नी, थोड़ा सा भी होण लाग जेगा, फेर तू तो आप तो के कह नी, जप करे, तप करे, चाहे कितना भी कर ले, इनमें अहंकार आ जेगा। मैं इतने तप कर लिया, मैं इतना जप कर लिया, और नाम में इतना सै। क्या गलड़ा था, गलड़े जन्मां में तू बेरा नी कै बारी आया था, और आगे भी आओगा, तो गलड़ा ही तेरा सत्य कोनी था, तो यो सत्य कुकर सै? इंसान, या है भूल म्हारे पड़ रही सै। हमें तो न्यूए रवांगे, ना तो कोई रहा है। क्यों? जन्म लिया सै, वो मृत्यु भी उसकी अवश्य जरूर भी आई सै। तो ना तो उरे कोई थे रहा, ना रहे। तो इंसान, तू इसा कर्म करे, तो आदि अनादि जुगा जुगा तेरे साथ जावैगा, यो कर्म करेगा तो। इसा कर्म करके जा, जो आए थे आज हमें उनके गीत गावां सां, उन्हें के कर्म करया था, यो कर्म करया था। अरे राम के नाम तै ऊपर ना तो कोई भक्ति सै ना होगी। जो लिया जा तो किसे तै, तू प्रेम कर ले, द्वेष छोड़ दे, भक्ति या सै। द्वेष छोड़ देगा नी, तने प्रेम करण की भी जरूरत कोनी, धक्का तो हो जेगा। हमें तो दूसरे का विरोध करण की सोचां, विरोध में लेवैगा के? अरे तैं दुख पावैगा सारी जिंदगी, और दूसरे ने भी दुख देगा। तू इसा काम क्यों नी करते? तू आनंद के कोठे क्यों नी भर ले? इस राम का नाम का सौदा क्यों नी कर ले? यो सौदा करण आया था, तू बहुत तकड़ा व्यापारी था। व्यापारी किस चीज का था? इस राम के नाम का ही तो था। अरे हमें तो कांकरा के गले पड़ रहे सां। अरे ना तो किसे का यो हाथ आया ना आवैगा। हमें सुख कानी भाजां हां, दुख म्हारे पीछे इसा भाज्या आवै सै, फेर हमने होश भी कोनी रहंदा। यो दुख सुख ए लागे रहा इस संसार में। आज सुखी सै तो तड़के दुखी। तू इसा काम कर, दुख सुख तै परे चल्या जा। परे चल्या कुकर जागा? तन्नै संत की शरण लेणी पड़ेगी। किसे की शरण में चल्या जागा नी, जिब तन्नै पता लागेगा, ए इंसान, तैं तो भरम में था, भूल में था, ये अंधेर में था। अर या शरण इसी मिली ताकि तन्नै चेत आ गया। चेत आणा है भक्ति सै। हमें सुत्ते पड़े सां, मालिक कानी तो सुत्ते सां, संसार कानी तो हमें जागदे सां। क्यों? मालिक का नाम तो म्हारे याद ए कोनी। हमें के काम करणा था, के करे सां। इंसान देख, बड़े बड़े आए थे, उन्हें यो काम करया था, आज भी उनके गीत गाए जा सै। तू यो कर्म क्यों नी करे? यो कर्म करणा बड़ा कठिन काम सै, और तो सारी जिंदगी सारे काम कर द्यांगे, खून पसीना बुहा द्यांगे हमें, भाई बंद की खातर बुहा द्यांगे, म्हारी खातर थोड़ा पसीना भी कोनी लेणा चाहवां। क्यों कोनी लेणा चाहवां? इसमें हमने आनंद मिलदा कोनी दीखदा, इसमें हमने किमे दीखदा कोनी, मिलेगा कोनी। इसमें सौदा में मिलेगा नी, इसा क्याहें में भी कोनी मिल्या। देख लियो, आज हमने गीत गावां सां, उनने यो सौदा तो लिया था। आज वो कितने आनंद, कितना देश उनके गीत गाइए सै। क्यों गाइए सै? जै इसा सुख होंदा नी, राजे महाराजे ठोकर मार के नै फकीरी बणा लिया था। इसा सुख होंदे तो क्यों लेवैं? इसमें सुख नहीं सै। इसमें तो देख ले, थोड़े दिन तो सुख मिलेगा और फिर वो दुख का पहाड़ टूट के पड़ेगा। फिर हमने कोसे दिन के कोनी रवां। अरे मिल्या था चोला, और या तने खोड़ इसी मिली सै, या फेर कोनी मिलेगी। फेर दुख पाओगा, तरसेगा इस खोड़ की खातर। एक बारी भी इंसान चोला मिल जे, तो मैं राम का नाम ल्यूंगा, मैं भक्ति करूंगा, पाछे पिछताओगा। फेर मिलण की कोनी सै। यो राछ बिगाना सै, दो दिन की खातर मिल रह्या सै। एक दिन वो साहूकार आवैगा तेरे पर, यो राछ खोस के ले जागा, हैं, अर फेर के सै, पिछतावा, पिछतावा रहेगा। इंसान कर ले इब। इब करण की खातर हमारे पर टेम बहुत अच्छी मिल रही सै, इसतै अच्छी टेम कोई मिले कोनी। उन जुगां में तो हमें कर नहीं सके, जब उन जुगां में कर लिया तो आज हमें आड़ै हो ही कोनी रे। आज हमने इस देही तै मुक्ति मिल जे रे। मुक्ति, मुक्ति है नहीं, मुक्ति है खंडे की धार। जै चाहो मुक्ति तो तू कर सतगुरु तै प्यार। इंसान तो जै अगर सतगुरु तै प्यार कर लेगा, फिर तन्नै वा विधि बता देंगे। इसका में राज छिप्या पड़्या सै, और चीज कोई नहीं कर सकदी, इंसान कर सके सै। सारी भोग भूमि सै, इंसान एक इसा सै कर्म भूमि में सै, इसमें कर्म कर सके सै। कर्म ए भक्ति सै। कोई न्यू सोचो हमें दूसरी दुनिया में चले जावां, के कर ल्यांगे? सारे देख ल्यो बंधन में सै। इंसान आजाद सै, निर्भय सै, फिर आजाद कोनी, यो भी सारी चीज तै बंध्या पड़्या सै। हैं, न्यू ए सै, मतलब मैं आजाद सूं, मैं बरी सूं। बरी कोनी, बरी जिद बेरा पटेगा। तू इस राज कानी, इस कानी थोड़ा चालेगा नी, जिद तन्नै बेरा पटेगा, तू बरी कोनी। तेरे गैल बहुत कुछ लगा राखे सै, काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, इनके में तू जकड़्या पड़्या सै। ई तो तन्नै पता कोनी, जाणू मैं उस तरह सूं ना, बरी कोनी, तू बंध्या पड़्या सै। बंध्या करने, बंध्या मिलेगा तो छूटे कुकर का। तू निर्बंध की कोई सेवा कर, जो खुल्या रह सै नी, वो तन्नै खोल सके सै, वो तन्नै राज बतावैगा। अरे हमें तो संसार भी बंध्या सै, हम भी उनके में बंधे हांडां सां, our new कहो हमें खुले सां, खुला कड़ै सै? खुला उस दिन हो जाएगा, तै किसे का पल्ला इसे का पकड़ लेगा, तन्नै वो राज बता देगा, फिर तू खुल जाएगा। क्यों उसका पल्ला पकड़ लिया? किसे के सहारे चाल सके सै नहीं कोई, ना तो कह नहीं कोई, चाहे किसे के गैल हो ले, चाहे किसे के आगे हो ले। चाहे किसे का आगे हो लेगा तो भी तन्नै पता लाग गया जेगा, अर किसे के पीछे हो जेगा तो भी पता लाग जाए। तू किसे के गैल आगे कोनी होगा तो दुनिया में फैल है। किसे का गैल नहीं लागे तो तन्नै समझ के होई? ना तो समझ किसे नै मिली ना मिले। हैं, समझ मिलेगी, सतगुरु शरण में जागा तो तन्नै या विधि बताऊंगे, या विधि इसी मिल जेगी, फिर तू दुख कोनी पावेगा, जुगा जुगा आनंद के झोंके लेगा। अरे ओ आनंद इसमें सै राम के नाम में, इस बरगा किसी चीज में आनंद ही कोनी। क्यों सारे दुख के पहाड़ टूटेंगे। और क्या है, मैं देख लियो, थोड़े ही दिन का सुख दिखेगा, सुख का गैल दुख आओगा। और इसमें एक बारी भी जा अगर तू उतर गया नी, इस रास्ते तू चाल पड़्या, फिर तू दुख तो भतेरे मिलेंगे, फिर दुख नै दुख मानना कोनी गा। क्यों कोनी मानेगा? तन्नै इसका रास्ते का पता लाग गया। अरे इसमें आनंद सै, वो इस क्या है, मसा है कोनी। क्यों बड़े बड़े आए थे, उन्हें यो आनंद तो लिया था। मीराबाई नै देख कितना कष्ट होया था। राजघराना तजना कोई हंसी खेल कोनी। कहने में अर करने में बहुत काम सै, यो मार्ग सै करनी का। उन्हें मार्ग करनी का अपनाया था, करनी करी थी। लोग लाग कुल की मर्यादा तोड़ के फांकी थी उन्हें। हैं, किसे के राजपाट की देखी नी, भाई बंध की देखी नी, रिश्तेदारी प्यारे की देखी नी। ताकि देख्या तो एक मालिक का नाम नै तो देख्या था, अर नाम मिल गया, उसका उद्धार हो गया। नाम उननै मिल्या था, नाम उन्हें कमाया था, नाम तन्नै भी मिल रह्या सै। नाम की कमाई कर, जिद उसका वजन होगा तेरे में। वो नाम सै के, नाम न्यू सोचो दो अक्षर का नाम सै, चार अक्षर का, ये तो नाम सब नै ले राख्या सै। हैं, इसकी कमाई करेगा नी, जिद तन्नै उस नाम का पता लागेगा। एक बच्चे नै सीढ़ी पकड़ाई जा सै, बच्चा चालण लायक जैसे पैदल, और सीढ़ी लिकड़ जे सै, इसे तरह नाम सै नी, नाम की ज्यों कमाई करदा जागा, ज्यों कमाई करदा जागा, तेरे में वजन होंदा जागा, तू हल्का होंदा जागा। तू बंध्या पड़्या सै कर्मां तै, कर्म हल्के होंगे इस नाम तै। नाम रूपी दौलत कट्ठी होंदी जागी अर तू हल्का होंदा जागा। हल्का नहीं होगा कुकर, बहुत बोझा भारी टेक राख्या तेरे कड़ पै। क्यों जुगा जुगा का कर्म सेती ले आ रह्या सै, हमें कर्म का भोग ही भोगण लाग रहे सां। कोई लंगड़ा सै, लूला सै, अरबपति का पैदा हो गया, जानते अरबपति हो गया हो। क्यों? उन कर्म करे थे, कर्म करे थे, उसी जगह पैदा हो गया हो। देख, कर्म पिछला, यानी पिछला कर्म तने कर्योड़ा सै नी, क्यों ही भोगण ने मिल रह्या सा। अच्छी जगह मिली हमने, अच्छे माँ बाप मिले, भाई बंद मिले, इनका प्रेम करके देख तू। अरे अगर तू प्रेम करेगा, दुख का पहाड़ तेरे पर कदे नहीं टूटेगा। और नहीं, मोह में तो बंधन है, प्रेम में बंधन कोनी। जिसका भी प्रेम होया, प्रेम कोई जात पात कोन देखदा। प्रेम में आज का देख लो, प्रेम में किन्ने जात पात देखी? प्रेम इसी चीज है, जिसने भी प्रेम होया, वो प्रेम के गीत गाए गए सैं। और नहीं तो भाई, इस संसार में आए और इसे ना आए। अरे माणस चोळा मिल्या था, फिर इसका फायदा के ठाया हमें? फायदा ठाणा यो सै। क्यों और संसार यो गांव सारा बैठ्या घरां ठाट ते बैठे, तो हमें गामड़ा में, धूप में, किसी चीज की परवाह क्यों कोनी करदे? क्यों कोनी करदे? तो हमें इस राज का पता लग गया। 2 मिनट सत्संग में जावांगे तो शांति मिलेगी। और सारे हांडे नहीं सैं, कोई ताश खेले सै, परवाह कोनी देखदे, किस तरह धूप का में रोटी पो सो, किसकी खातर पो सो, ताकि आपकी खातर पोई जा सके। धूप में पसीना की देखदे नी, प्यास की देखदे नी, यो कर्म बणे सै तेरा। भक्ति से ती कम सै, न्यू सोचो, घंटे 2 घंटे हमें ध्यान में बैठ जाओगे, ध्यान में बैठ कर जाओगे। ध्यान म्हारा सै किस चीज का? ध्यान तो म्हारा लागण लाग गया सै, जिस तरह हमें सब दिन के काम कराओ, ध्यान नहीं तो सै। म्हारा ध्यान हो, जो कर्म भी कमाए जेगा नी, वो असली ध्यान वो सै। तेरा ध्यान लाग गया, तेरा कर्म बन गया नी, जुगा जुगा तेरे काम आओगा। हैं, तने दुख कोनी पाना पड़ेगा। क्यों तू संतां की शरण में चल्या गया, अर इस राज का तने भेद मिल गया। अरे इंसान, यो कर्म कमा ले, यो कर्म कमा जाओगा नी, फिर देखिए, फिर देखिए, बड़े बड़े आए सैं नी, वो यो कर्म में तो कमाया था उन्हें। तो तन्ने इब या टेम मिली सै, इब या टेम टिपाओ ना, या टेम बहुत कीमती सै। इस बरगी कीमत किसे चीज की कोनी। एक सांस सै नी, हमन आखिरी टेम में पता लागेगा सांस की कीमत के सै। आखिरी टेम में बुढ़ापा आ जाएगा, जिद तन्ने पता लागेगा देही की कीमत के सै। अरे इंसान, यो बेकीमती सै, राज सै, इसकी कोई कीमत कोनी, कुछ भी कर सके सै। इसमें आया सै नी, उन्हें करया सै। हैं, आज दादू पलटू नानक के उनके गीत गावां सां, उन पर धन यो था, यो राम का नाम का धन उन्हें यो कट्ठा करया था। भाई बंद को बिल लेता है, इन तै रुख तोड़ के न, अर एक सतगुरु कानी तू जोड़ देख, फिर तन्ने वो धन का बेरा पाटेगा। इसका में तू प्रवेश होण लाग गया नी, थोड़ा सा भी इस आनंद का तन्ने पता लाग गया। कानी शब्दे मारे मर गए, शब्दी तजिया राज, जिन यो शब्द पिछाणिया सरे उन्हें के काज। अरे शब्द भेदी जो सतगुरु मिल गया तो तेरे सारे कारज बन गए। तन्ने कुछ करण की जरूरत कोनी रही। सतगुरु मिलिया तो लेखा निमड़ गया। सतगुरु मिलणा बड़ा कठिन है, हैं, क्यों कोनी मिले? बहुत संसार में गुरु सैं, मंत्र देते काना, उपजे ब्रह्मचर्य मर्म कहो न जाना। इंसान तन्ने ओ सतगुरु मिल गया, वो भेद पा गया, तेरा भेद मिल गया तो भरम भी परे हो गया। भरम सै तो बन, जिस कभी भरम सै नी, वो भवसागर की धार में ओए तो सै। भवसागर की धार और वो तो कोनी देखी हमें, या भवसागर की धार तो सै, इसमें तो पार लिकड़ना कोई हंसी खेल कोनी। हंसी खेल के इसमें दुख पाना भी कोनी, तन्ने किसे करना भी कोनी। तू एक उनका पल्ला पकड़ ले, इस रस्ते चाले जा। एक रस्ता छोड़ दे, दूसरा रस्ता आपे पकड़ लेगा। बुराई का छूट जेगा, अच्छाई आपे होण लाग जेगी। तन्ने करण की जरूरत भी कोनी पड़ेगी। काम के करेगा, यो मन अलगा कोनी रहवे। मन का इतना तेज काम सै, यो अलगा रहवै कोनी। यो तो काम करेगा, चाहे अच्छाई का करवा ले, चाहे बुराई का करवा ले। तो हमनै इस पर काम इसा लेवा, जुगा जुगा म्हारे काम आवैगा। क्यों? और तो कोई चीज काम आण की कोनी। किसे का भला कर जावांगे, किसे का कर्म इसा कमा जावांगे, वो म्हारे काम आवैगा। और किमे काम कोनी आणे का। आपकी खातर कहा नी बंदे, थोड़ी सी तू मेहनत करके देख ले, ते कुकर्म की खातर भी या मेहनत करां सां, तो सुकर्म की खातर तू क्यों नी कर ले? तेरा टेम मिल रह्या सै, अर या टेम लिकड़े पाछे फेर के सै? कुछ भी कोनी। बुढ़ापा आ जाएगा, माँ बाप नै आज बूढ़े आश्रमां में छोड़ आवैं सैं, कोई सेवा करणिया भी कोनी पांदा। भाग आली औलाद हो सै, वो माँ बाप की सेवा कर सके सै, नी तो भाई आज इसा जमाना आ रह्या सै, बुढ़ापे में तो बहुत वजन हो जे सै उसमें, बुढ़ा में सारी चीज मीठी हो सै पक के पाछे, यो बुढ़ापा एक इसा खारा हो जे सै, कोई भी इसकी ओटणा कोन चाहवै, कोई भी ओटणा कोन चाहवै। फेर सतगुरु न्यू कह सै, मैं ओटूंगा, तू इन कानी तै मुड़ मोड़ अर तू मेरे कानी देख। मैं तन्नै कहूँ नी उस तरह चालिए, फेर तन्नै दुख सुख तै परा हो जाएगा। तन्नै लालसा किसे की रहवै नी। म्हारे या तृष्णा इतनी लाग रही सै लाम्बी चौड़ी, कितना भी धन कट्ठा कर लियो, कितना भी कर लियो, म्हारा भरा ही कोनी। भरा क्यूकर कोनी? इसकी तृष्णा बहुत लाम्बी चौड़ी सै। एक साइकिल ले आवैगा तो कार की हो जाएगी, कार ले आवैगा तो और बड़े की हो जाएगी, फेर फैक्ट्रियां की हो जाएगी, फेर राज की हो जाएगी। लालसा भरा ही कोनी। एक राज करेगा, दूसरे पर चिन्हन की करेगा, कितने तेरे पर पाप होंगे। कहानी राजेश्वरी तो नरकेश्वरी है, तपेश्वरी तो राजकेश्वरी। तप लिया करया तो के करया, राज्य मिल्या। तू इसा कर्म करे, तै जप तप तीर्थ व्रत सबे नाम की लार। जो नाम में सब किमे आ जाएगा। तपेश्वरी सै वो भी उरे रह गए, जप करणिए सै वो भी इसे में आ गए, तप करणिए सै वो भी इसे में आ गए। नाम बरगी कोई चीज कोनी, कलजुग केवल नाम आधारा, सुमर सुमर नर होगे पारा। आज कलजुग का में नाम का आधार सै, और न्यू सोचदे हो हमें जप तप कर ल्यांगे, तीर्थ व्रत कर ल्यांगे, ठीक सै, या लौकिक भक्ति है, कर ल्योगे, इसमें मान सम्मान मिल जाएगा। फिर तमनै कर्म करण की आजादी तो इस नाम तै होगी। क्यों? सतगुरु तन्नै न्यू बतावैगा, यो कर्म कर। नाम भी कर्म ए सै, कर्म करेगा नी, जिब तन्नै पता लागेगा नाम तेरे सै के। अरे इंसान, नाम मिल्या सै, तू कुछ कर्म करके दिखा। नाम मिल्या तो काम तो करे, नाम सै के। अर नाम में ते वा पावर सै, जिन भी नाम लिया था नी, उन्हें यो खेल करके दिखाया था। तै तेरे में प्रवेश होण लाग जेगा नी, थोड़ा सा भी होण लाग जेगा, फिर तू तो आप तो के कह नी, जप करे, तप करे, चाहे कितना भी कर ले, इनमें अहंकार आ जाएगा। मैं इतने तप कर लिया, मैं इतना जप कर लिया, और नाम में इतना सै, नाम करेगा नी, इतने में तेरे में गरीबी आण लाग जाएगी। क्यों? इसमें तन्नै भेद कोनी पावै, तै के करया सै। आज स्वामी जी आए थे नी, उसे टेम तै तेरे पर कुंजी कोन छोड़ी थी या कुंजी? क्यों? तन्नै पता लाग जाए, बड़े बड़े आए, उन्हें के करया, उन्हें गैल करके ना भक्ति, उन्हें पर वर मांग लिया और उन्हें गैल झगड़ा करया। फिर जिदे कहा नी, वो भी उद्धार कोनी होया। और इस नाम में तन्नै पता कोन लागे तेरे पर के ताकत होगी। हाँ, इतने लाग जेगा, तेरे में शांति आंदी जागी, ढीला पड़दा जागा, विषय तै ढीला हो जेगा, तै प्रेम इतना बढ़ जेगा। इस नाम में प्रेम सै, और प्रेम कोनी नी। प्रेम हमें करे कोनी सकदे, प्रेम करांगे कुकर, म्हारा द्वेष मिटेगा जिद करांगे। प्रेम खाला का घर कोनी, कहनी शीश काट चरणां में टेके जिब पहुंचे उस घर में। अरे उस घर में जाणा सै तो तू सतगुरु की शरण में जा, उनकी शरण में चल्या जागा, जिब तन्नै पता लागेगा इंसान तै एक परमात्मा का रूप सै। परमात्मा और किसे में कोनी, परमात्मा तै सै। वो रूप बण जेगा नी आखिरी में, जिब तन्नै पता लागेगा तेरा दुख सुख बंडाण आळा कोई इंसान ए तो आया। वो आया कौण, वो दुख सुख किन बंडाया? वो इंसान में प्रवेश सै, मालिक कोई दूर कोनी, हम ए दूर सां। फेर उसकी परख कुकर आवैगी म्हानै, वो परख बतावैगा सतगुरु। तू इंसान की सेवा कर, इंसान में परमात्मा सै। परमात्मा कोई पहाड़ां में, जंगलां में, मस्जिदां में नहीं सै। हमें तो कह नी, मस्जिद तोड़ो, मंदिर तोड़ो, ये तो यार मजाक का है। दिल किसे का ना दुखाओ, घर खास खुदा का है। हमें दूसरे का दिल दुखा दिया, हाँ, तो न्यू सोच लियो परमात्मा नै ए दुख दे दिया। ये सारी संतान है मालिक की बंदे सैं, ये मालिक के बंदे, इनमें मालिक प्रवेश है। जो अभी आया था नी, आज उनके गीत गाओ थे, वो मालिक में तो था। जो देख लो, बड़े बड़े के आज हमें पूजा करां सां, वो के थे? इंसान ए तो थे। मालिक क्यां में होया? इंसान में प्रगट तो होया था। सब किमें मालिक नै प्रगट कर लिया। तो आज इस टेम में बरगी भक्ति तो ना तो उन जुगां में होई, ना होवै। आज पंख्यां तळे बैठ के नै तो हम भक्ति कर सको सो। क्यों कर सको सो? दूसरे नै दुख कोनी दोगे। दुख कोनी देणा ए तो भक्ति सै। क्यों? किसे की आत्मा कोनी दुखवाई। किसे की आत्मा दुखवाणी तो देख पाप सै, अर दूसरे नै सुख देणा यो सुरग सै। सुरग कोई और आगला तो कोनी देख्या, म्हारे घर में तो देख ल्यो, घर में प्रेम रहवै, चार बच्चे हैं, पांच बच्चे हैं, उनते सांझ नै खूब लुक्खी सुक्खी रोटी खा के नै प्रेम तै हमें सोवांगे नै, वो सुरग ही तो सै। अरे धन में सुरग कोनी, धन में तो हमनै इतनी लालसा लागी, शांति ही कोनी पड़ै। क्यों कोनी पड़ै? के तो उसकी चोरी का डर रहेगा, के कोई छीना झपटी का डर रहेगा, कदे यो डाका पड़ जे, यो डर रहेगा, उसका डर लिकड़ै ही कोनी। अर यो धन भी इकट्ठा होण लाग गया नी, तेरा भय रहवै कोनी तै। भय किस चीज का सै? हमें इकट्ठे करां सां, उनका भय सै। परिवार का भी म्हारै भय सै। क्यों? हमें बड़े परिवार नै मानां सां, कोई भी परिवार साथ कोनी देवै। साथ देगा तो तेरा कर्म देगा। वो सतगुरु तन्नै ये विधि बताई सै, तू कर्म करे। इंसान कर्म भी कर जेगा नी, फिर इसते ऊपर ना तो सत्संग सै अर ना गल्ल होया। वो आए थे, उन्हें यो कर्म ए तो करया था। इंसान कर्म इसा करके दिखा, दूसरा भी न्यू कह, कोई तो आया था। आज हमें उनके गीत गावां सां, आए थे, इस संसार में आए थे, उन्हें यो कर्म करया था। देख ल्यो, यो कर्म तू कर सकै सै, ई टेम सै, अर नहीं तो भाई या टेम लिकड़े पाछै तो पिछतावा पिछतावा रहेगा। सतगुरु के कोनी देंदा? सतगुरु सब किमें दे सै। जब दो रोटी भी सतगुरु नहीं देगा नी, मुक्ति कड़े तै दे देगा? तेरा भरोसा करवावैगा पहली, तेरे नै सारी चीज तै मजबूत करेगा, तेरी बीमारी भी हड़ेगा, तन्नै दो रोटी भी देगा, तन्नै चिंता मुक्त भी करेगा। चिंता मुक्त होगा जिदे भक्ति कर सकै सै। तेरी चिंता ही नहीं जागी तो भक्ति करेगा कुकर? चिंता रात अर दिन लागी रहेगी। किस चीज की? म्हारै किस चीज की तृष्णा लाग रही सै, देख ल्यो। म्हारै बैठे सां इस सत्संग में मन करै हो भी ख्याल बेरा नी कड़ै हो, तो ख्याल सही सा आया हाल होगा। संत न्यू कह, तू तेरे ख्याल नै बदल ले, तेरा विचार भी बदल गए नी, एक बारी भी विचार बदल गए, फिर तू उस रस्ते पड़ जाएगा, तन्नै उस रस्ते का आनंद आण आ जाएगा। आनंद जिसमें आवै सै नी, आज म्हारै पर यो संसार कोनी छूटदा। क्यों संसार कोनी छूटदा? इसमें हमनै आनंद आवै सै। आनंद किस चीज का? इंद्रियां का सै। इंद्री भोग सै, थोड़ी टेम दन का सै, फिर दुख का पहाड़ पड़ जे सै। कोई भी चीज को देख ल्यो, उसमें दुख ही दुख लिकड़ै सै। यो आनंद मिल गया नी, इसमें दुख सुख तै परे चल्या जागा, दुख तन्नै आवै कोनी। कहानी यो इत दर्शन तो उत भी सै। आड़ै हमनै शांति नी तो आगै शांति कोनी मिलेगी। कदे न्यू सोचो आगै हमें नाम जप ल्यांगे, स्वर्ग में चले जावें, बैकुंठ में चले जावेंगे, मोक्ष में चले जावें, कड़े ही कोनी जाओ। कहानी इत दर्शन तो उत भी सै। आड़ै दर्शन कोनी, आड़ै शांति कोनी हमनै, आगै शांति कड़ै मिलेगी? किन बीएपीटी का आगै पेपर दिया सै किने? नहीं। दर्शन करने से तो आड़े भी आनंद सै और आगे भी आनंद होगा। एक बाबा था, मतलब गरीब कर ले, मतलब बोल्या, भाई मांगिए, बोल्या, माई घालिए। बोल्या, के बात, कमाया कोन जा? बोल्या, के कमाऊं, मैं तो तीन जन्म का भूखा सूं। बोल्या, तीन जन्म का और है, गलड़ जन्म में तो मैं काम कोनी करया, इसा कर्म कोनी करया, ताकि इब मैं तेरे द्वार पै आया सूं, मांगिए घाल लिए मेरे, मन्ने यो क्यों कहना पड़े रे? अर इब आगे फेर मेरे पर करना कोनी, आगे करना कोनी, आगे भी कोनी मिले। तो इसमें गरीबी अमीरी कुछ भी कोनी। राम का नाम तो ले सके है, राम का नाम ले सकेगा नी, वो गरीब नहीं रहेगा। उसके हाथ नहीं फैलाना पड़ेगा किसे का आगे, उसका आगे फैलावेंगे। राम का नाम एक इसी चीज सै, यो सौदा कर द्या नी म्हारे, ये पीसा तै पंडा छुटवाना पड़ेगा। यानी विषयन तै जै रह उदासा, परमार्थ की जामै न आशा, धन संतान प्रीत नहीं जाके। उसका किसी चीज की प्रीत नहीं होंदी, वो इस राह कानी चाल सके सै नी, कि ना तो किसी ने पाया ना पावे। हैं, फिर देखिए, फिर इसका मैं वो आनंद आन लाग देगा तने। सुख के खजाने भरे पकड़े, किसे ते बतलाइए, ओड़े आनंद मिलेगा। क्यों तू दुख तो आवेगा, दुख बहुत घणा आवेगा, इस रस्ते में चाल जानी, फिर दुख ने दुख मानना ही कोनी तै। दुख ने दुख मानना ही कोनी गा, चाहे कितना भी आओ, चाहे उनमें दुख आया था, मीरा में कितना दुख आया था, घर ते काढ़ी गई थी, परिवार ते काढ़ी गई थी, फिर उन दुख मान्या ही तो कोनी। बोले सोना न के फूकेगा भाई, जो काना न पाड़े, तो परिवार जिद उन छोड़ दिया नी, परिवार ने छोड़ दिया, दुख दिया तो, घर ने छोड़ दिया, दुख दिया तो, अड़ेक होगी और परिवार बतेरा हो गया। फिर उसमें आनंद, आनंद लिया। आज मीरा के क्यों नाम लिए जा सै? फिर वह किसी चीज का बंधी कोनी, बंधन सै हमारे, हमें खुले कोनी, बंधे पड़े सां। परिवार का हम बंध रहे सां, भाई बंधन का हमें, पहली तो देह का ही बंध रहे सां, हमें छूट कुकर जावांगे, छूटण होवे कोनी। छूटण का रास्ता बताओगा सतगुरु, तू उनकी शरण में जा। इंसान तू वो काम कर सके सै। आज तई गीत गाओ सै, उन्होंने यो एक कर्म करया था, वो ही तेरा हाथ सै, पैर सै, देह सै, हैं, कमी किस चीज की सै? कमी सै हमारे भरोसे की कमी सै, हमारे विश्वास की। मेरे पर मने कोनी, क्यों कोनी मनेगा? कर सकां सां हमें, हमें कर सकां सां, जो उन्हें करया था, वो ही दे ही रही। अच्छे हाथ रहे, पैर रहे, किसी चीज की कमी कोन तो। अरे इसमें तो हाथ पैर भी कोन चाल रहे हैं। अरे तने तो जबान ते भी राम राम कोनी कहना। अरे इसमें तो कुछ भी कोन लागे। तेरा विचार ही तो बदल दे। विचार जिसके बदल गए उसका बेड़ा पार सै। फिर देखियो मालो माल सै, नहीं तो भाई कंगाल आए थे, मालो माल तो बहुत घणे आए थे, फिर कंगाल होके जावांगे, सारा धन लुटाए के जावांगे आड़े। और लूट लेंगे ये पांचों दुश्मन म्हारे इसे लाग रहे सैं, और छठा लाग गया सै मन, हमन बेरा कोनी, हमें लूटण लाग रहे सां। इसका में म्हारा कोई भी काम कोनी आवे। देख लियो, बड़े बड़े होके न चले गए, माँ बाप गए, भाई बंद गए, अरे म्हारे सेती गया कोई, कोई दूसरे के मददगार होया? ना तो होए, ना हो सकोगे। हाँ, ई मदद करवाणी सै, करणी सै तो मददगार तने मिल रह्या सै। सतगुरु की शरण में जा और फिर उनका भरोसा विश्वास इसा करके देखिए, फिर तुम भूखा कोनी रहे। वो एक कारीगर था, पत्थर ने छोलण ला रह्या था। उसने सोचा, भाई भूख मरेगा, पाछे करदा करदा उस पत्थर का में एक कीड़ा लिकड़िया। और कीड़ा के लिकड़िया, इतना डूंगा उसका मुंह में दाना भी लटकण लग गया। जिद कहा था, ए इंसान, ए कारीगर, तू मत ना भटके, तू भूख कोनी मरे, तेरा काम कदे भी कोनी अटके। इंसान, मैं देख ले, पत्थर में भी दे दिया इसती, हैं, तन्ने कुकर दूंगा, तेरे तो सारी चीज सै। यो तो देख मालिक का अधीन था, पत्थर में भी मैं दे दिया, तो तन्ने कुकर कोन दूंगा। फिर म्हारे भरोसा कोनी, हमें भूख मर जावांगे। इंसान, तू भूख कोनी मरे, तू बहुत धन लेके आया था, तेरे पर वो मालो माल सै, तेरे पर धन सै नी सा किसे पर कोनी, सारी कर्म भूमि सै, सारे बंधन में सै, तैं एक आजाद सै, जो आजाद सै, तू इसमें कर सकै सै। निर्भय होके नै काम करे, तैं और सारी चीज तो बंधन में सै, तू निर्भय सै। के तैं निर्भय सै कड़ै, हमें बंधे पड़े सां, न्यू सोचां हमें निर्भय सां, नहीं, निर्भय कोनी। हमने इस राज कानी चालेंगे, माँ बाप भाई दुश्मन सारे हो जाएंगे, परिवार दुश्मन होगा, किसका कोनी होया? आज ताईं किसे नै लेणे कोनी दीन्या, खून के प्यासे होए जैसे जो भी आया उनका रविदास के हाथ कटवा दिए, कबीर साहब नै तांगे के खिंचवा दिया था। जो भी आया था इस संसार में भला करणा, उननै मरवा दिया था। ईसा मसीह का देख ले, गुलमेका में चिणा, ठीक है, कीला तो ठोक दिया था। किन्ने भी सच्चाई गाई नी, सच्चाई गाणी भी इसमें ठीक कोनी। क्यों ठीक कोनी? किसे के जचे तो कोनी। सच्चाई गाई थी इन्नै, यो मंसूर नै, सूली चढ़ गया था। क्यों? उन कहा था, मैं खुदा का बंदा सूं। अना अल हक की आवाज की उन रुक्का मार्या था, तुर्कानी का जोर था, देख लो, वा हालत बणाई। हैं, सच्चाई का भी आज टेम कोनी। कह नी, साची कहूँ तो कोई ना मानै, झूठ कही ना जाई हो। बिरमा विष्णु महेश्वर दुखिया जिन या राह चलाई हो। इंसान इसमें सुख कोनी क्याहें में भी, तै उए सुखी बण रह्या सै, सुख नी सै। सुख सै तो नाम में सै, नाम मिल गया तो सारी चीज का खजाना मिल गया। उसकी कमाई कर, उसकी इकट्ठा करके न कुछ भी ले सकै सै। इस हमें दो आने हो सां, जिस किने भी खरीद लिया, हाँ, फिर उस पूंजी तै तो कुछ भी खरीदिए। अरे तैं कंगाल रहेगा, तैं मालो माल सै, वो तेरे लोग चरण छुएंगे, वह चीज मिलेगी तन्नै। हाँ, और सतगुरु के देगा दूसरा आके न तन्नै? अरे न्यो देगा, तेरे चरणां कानी चालेगा। वो किसका चाल्या? वो सतगुरु की बड़ाई सै। तैं पहली आड़े ही नहीं था, कौन किसके धोरै नमस्ते भी कोनी करे, पर को आंख मीच के चालेंगे मेरा भाई। और सतगुरु तन्नै वा चीज दे देगा, तेरा कोई दुश्मन छोड़े ही कोनी। अरे दुश्मन तो अपणे अंदर में बैठे सैं, हमें दुश्मन बाहर मान राखे सैं, नहीं, म्हारे सारे मित्र सैं, मित्र सैं जिदे आ रहे सैं। हैं, चार टाबर कोन छोड़े जा, चार टाबर छोड़ के देख लिए कितने टाबर तेरे हो जाएंगे। हैं, फिर तन्नै घर बार भी छोड़ना कोनी। आज वो टेम नी सै, घर में रहो, कमा के खाओ, पर धन पर क्रिया तन्नै ना लगाओ। भक्ति सै या, भक्ति सै घर में प्रेम तै रहिए। भक्ति तू नू छोड़ के न जंगलां में, पहाड़ां में लिकड़ जेगा, क्या का लिकड़ जेगा? आज अन्न में को सै, अन्न खाओगा तो जियोगा नी, तेरे 10वें दिन पखेरू कूजेंगे। अन्न में को सै, इसमें अन्न मतलब देख के खाओ। चोरी ठगी का, बदमाशी का खाओ सै के हेरा फेरी का खाओ सै, तू कमा के खाओ सै। तेरा तू कमाई करेगा, उसाए मन हो जेगा। जिसका मन चंगा तो कठौती में गंगा। मन ए चंगा होगा नी, मन ए भक्ति करवाओगा। मन तन्नै बे उसी चीज नै ना जाण देगा, ना दूसरे की दृष्टि कानी करण देगा, दूसरे का तू हड़पण की सोचे कोनी। हाँ, आज भाई भाई का दुश्मन हो रह्या सै, क्यों हो रह्या सै? इस खान पान के जरिए हो रह्या सै। अरे भाई भाई तो प्रेम तै रहना चाहिए। आज भाई भाई का दुश्मन सै, कोई गाल की खातर सै, कोई नाली डोले की खातर सै, क्यों सै? यो जहर का खाणा हो रह्या सै म्हारै। शांति कोनी, ना तो किसे के गल्ला गई, या जमीन आड़े सै, आड़े पड़ी पड़ाई रह जेगी, हमें सारा जीवन खो जांगे दुश्मनी में। तू प्रेम करके देख, आनंद के कोठे भरेगा, हैं, ईश्वर का खजाना सै कोनी। और नहीं तो विरोध करे जाइए, सारी जिंदगी ईर्षा करे जाइए, कुछ भी कोनी, खाट में पड़्या पड़्या बळे जागा, जळे जागा। के सै तेरे पल्ले? ओए सै, ओए मिल्या था। और प्रेम करेगा तन्नै प्रेम के कोठे भर लेगा। भक्ति कोई नू सोचदा हो, हमें कूणा में बैठ के भक्ति, भक्ति प्रेम सै, प्रेम में तो हमें उड़ा रहे सो। प्रेम करोगे नी, वो सब किमे ले लोगे। थारा दुश्मन रहो कोन, तो हमें दुश्मन तो धक्का के बणा राखे सै। महाराज, ये दुश्मनां तै पंडा छूट गया नी, काम क्रोध लोभ तै, शील आ जेगा, संतोष आ जेगा, विवेक आ जेगा, विचार आ जेगा। तू विचार करेगा, माड़ा सा भी मन नू ना जागा तो विचार करेगा। हाँ, हमें विचार कोनी करते, कुकर्म करां जिद। फिर सतगुरु कड़ै आया, उस टाइम पर विचार करेगा, सतगुरु तन्नै या चीज कह सै, सतगुरु तन्नै निर्भय बणा सै, इसा विचार चाल करे। इसका मैं एक एक डिंग तो निरख निरख के धरे, पर कर ले, किसकी परख करनी सै, तेरी आपकी करनी सै। तू करे के सै साबत दिन, या परख भी करण लायक क्या नी, तेरी परख आएगी, फिर तू संसार नै परखण लायक देगा। पहली हमें परखां सां दूसरे नै, इसमें नू देखां ना परखां के कमी के सै। अरे या कमी ना देखै, इसकी अच्छाई देख ले, कोई न कोई अच्छाई पाएगी नी। फिर देखिए, तेरे में अच्छे अच्छे गुण हो आ जाएंगे, फिर तेरा कोठा अच्छाई का भर जेगा, जलत बुलत सारी मिट जेगी। फिर तन्नै सारे भाई एक दिखेंगे, हैं? और नहीं तो भाई, हम नू सोचां के हमें उस सतलोक में चले जावांगे, अलख अगम में चले जावांगे, कड़े चले जावांगे। म्हारा यो ए पंडा कोन छोड़ता, दूसरे तै ईर्षा वीर्षा आला, अरे प्रेम कोनी करया जागा तो हमन जाण नै जगह कड़े सै, कड़े कोन जाओ, उरे रवांगे। और उरे सै सब किमे, हैं भाई बंद कुटुम कबीला आड़े सै, हैं मालिक मिल्या तो आड़े इन्हें में तो मिल्या, सतगुरु मिल्या तो उरे तो मिल्या। तो आड़े वर्गा दर्शन ओड़े कोनी। आड़े तो हमें आओगे तो कर्म कर सको सो। देवी देवता नै भी यो जलम कोनी मिले माणस चोळा, वो भी तरसै सै इंसान। जे एक बारी भी हमनै यो चोळा मिल जे तो हमें भी यो कर्म कर सकां। इंसान कर्म कर सके सै, फिर कर्म कुकर कर सके सै? यो मन इतना तेज सै, यो मन कर्म करण कोन दे। यो इसा जालम सै, इसकी आंख मीच राखी सै, क्यों किसे नै करणे कोन दीन्या। करया सै तो इस मन के गैल लड़ाई करके नै करया सै। घर बार परिवार कोई साथ कोन दे। यो मन तेरा साथी सै, यो तेरा मित्र सै, यो पहली दुश्मन बण्या सै। यानी यो मन पहली काग था, करता जीवन घात है। यो मन हंसा भया चुग चुग मोती खात। अरे यो मन सै नी तन्नै गंदी जगह में जाणे कोन देगा। इसा आनंद आण लग गया तो यो अच्छाई का आशिक सै। क्यों अच्छी चीज मिलेगी नी ओड़े जागा। इब इस संसार तै अच्छी चीज किमे दीखदी कोनी। सतगुरु वा चीज देगा इसकी, इस संसार में वा सै कोनी, जिद यो मन हटे सै। इतने हटदा कोनी, इतने तो भाई यो लाग्या रह सै। जिस तरह सवार के घोड़ा सै, घोड़े नै कोई काबू कर लेगा, हैं? इस तरह डूम कर धक्का चढ़े सै नी, देख कितना उसकी गेड़े सै, आखिरी नै उस घोड़े नै काबू कर ले सै वो सवार। क्यों कर ले सै? उसका बड़े बड़े चाबुक मार के नै। यो मन इसे तरह सै, यो मन हमनै नाम कानी लागण कोन दे। यो मन कोई तो परिवार में ले जेगा, कोई रिश्तेदारी में ले जेगा। देखियो, हमें करके बैठांगे नी, मन कड़े जागा, पावे ही कोनी ओड़े। तो हमें बैठदे साथ मन हैरान करे, इतनी मोड़े जा, मोड़े जा, कै दिन जागा, तू टिक जा, एक जगह थिर भी हो जेगा नी, कानी दौड़त दौड़त दौड़िया जहाँ तक मन की दौड़। अरे मन जागा कड़े, तू टिकणा पड़ेगा। फिर मन इतना जालम सै, यो तन्नै टिकण कोन दे, यो ठा ले देगा, तन्नै लोभ देगा, लालच देगा, इतना इतना लालच देगा। एक भाई था, नू बोल्या, भाई मेरे खेत में परमात्मा आ रहा था, परमात्मा आ रहा सै। वो नू बोल्या, महात्मा नू बोल्या, तू भाई दर्शन कर ले। बोल्या, मैं सारे गाम नै दर्शन कराऊंगा। बोल्या, अरे गाम दर्शन कोनी करे, तू बैठ जा 2 मिनट शांति तै, तू दर्शन करके नै भी जाइए। नू बोल्या, महात्मा तै हाथ जुड़ा ले, मैं आज मौका सै, तू 1 घंटे, आध घंटा डट जा, मैं गाम नै ही बुला ल्यूंगा। बोल्या, भाई जा बुला ल्या भाई। हैं कि जाके रुक्का मार्या रै, बोल्या, मेरे खेत में मालिक आ रहा सै। मालिक आ रहा तो भाई, मालिक की खातर कौन कोनी भाजदा, सारे भाजै सै। मालिक मिल गया तो रह के गया, तो गाम तै लिकड़े नी, जिद 10-10 क्या की गड्डी नू फेंक दी नी। हैं कि मेरे वर्गे तो देखे तो 10-10 के पड़े सैं रहे, 10-10 के पड़े तो वो ऊंचे करण आगे। ऊंचे करण के नै अर उल्टे मुड़ के बोल्या, भाई लिया राम, आपन गया मिल भाई। आगे घणे मरे से और मजबूत थे, आगे गए, आगे 100-100 क्यां की गड्डी फेंक दीनी। आगे 100-100 के देख्या रे, गड्डी पड़ी है 100-100 की। आगे इस तै ऊपर राम के होगा? वो लेके ना मुड़ गए। आगे आगे सी और माड़े से करड़े थे। ओ भाई, देखा तो आगे लालां की बखेर कर दीनी, 9-9 करोड़ के लाल ओ खिंडाए दिए। आगे भाई देख्या भाई, ले भाई मालिक मिल गया, इस तै ऊपर मालिक किमे कोनी। ओ लेके न मुड़े रे भाई, सारे लाल लेके न बोल्या, मिल गया आपन तो राम। आगे वो आगे गया एकला। न्यू बोल्या, रे ल्याया कोनी? बोल्या, गाम आण ला रिया सै। बोल्या, देखिए मुड़ के ना, देखो तो सारा उल्टा जाण ला रिया सै। बोल्या, या के बात है? बोल्या, बस इतने थे वो तो। कोई यो मन सै नी, यो इतना लालची कर देगा, हमन एक फैक्ट्री चला देगा, घणा करड़ा होगा तो उसमें उलझ जेगा, और तेज होगा तो दो चला देगा, और तेज होगा तीन चला देगा, आगे न नहीं जाण देगा। तने यो लालच देगा, इनका मैट्रिक देगा, बेटे दे देगा, पोते दे देगा, और किमे भी ले ले, तू के करेगा राम का नाम का? हैं कि ओड़े हटक जैसे इंसान, इंसान आगे नै यो मन लिकड़न कोन दे, यो अजट सै इंसान, यो मन लिकड़न को कर देगा, एक भी लिकड़ गया नी, तो यो तो बेरा नी कह्या का उद्धार कर देगा। तो सतगुरु या कह सै, इंसान तन्ने लालच आवे नी, जे तू आंख मीच लिए, आंख मीच लिए, देखिए ना, यो तन्ने अटकाण की खातर यो सौदा आया सै। यो सौदा यो अटकाण का सै, कोई किसे का कोनी। यो तो नाटक सै, नाटक जिसका समझ में आ गया, वो उनका मैं को लिकड़ जेगा, और नहीं तो इनका मैं उलझ के मर जेगा मेरा भाई। आगे न डिंग नहीं पाड़न दे, चाहे कोई भी पाड़ ले तो आपन बता दिए, क्यों पाड़न कोन दे, उतनी सुख से मिल जेगा। सुखे चाहो आदमी, तू सुख की लालसा ना करे, सुख की लालसा करेगा, सुख तो आ जाएगा। तन्ने भाई भी मिल जाएंगे, बड़े बड़े परिवार मिल जाएगा, नोट मिल जाएंगे, कोठी बंगले मिल जाएंगे, कुछ भी ले लिए, फिर मालिक नहीं मिलेगा, फिर पिछतावा रह जाएगा। और यो माणस चोला सै नी, यो खुई जेगा, हैं, और फिर यो हटके मिलने का कोनी, या जननी का नी फेर हटके ना मिलेगी। हैं, ईब तने मौका सै, आच्छी चीज मिली, सारी चीज मिली रे, फिर क्यों हटके सै? कह नी इंसान मत ना भटके रे, कर मालिक ने याद, तेरा काम कदे ना अटके रे। काम नहीं अटकेगा, आगे की आगे सौखा होंदा जागा। कितना ही करदा जाइए, कितना ही कर लिए, और कितना ही सौदा बांट लिए, जो सौदा सै बांटण का है, बांटे तो होएगा किमे इकट्ठा करया होगा, बांटेगा कुकर, दो आदमी भी कोनी आओ मेरा भाई। या सतगुरु की मौज सै, म्हारे धोरे कौन आओ था, हमन थारे में बैठण आला सतगुरु बनाया। इतना बैली था मैं, इतना बैली था, क्या न कैसे बात। आज 30-35 साल हो गए, किन करवाया? या बड़ाई किसकी सै? या सतगुरु की सै। हमें तो खूब राजी होवां सां। क्यों राजी होवां सां? हमें पहली कोनी होए राजी, पहली हमने सौदे का बेरा ही कोन था। यो सौदा किन दिया? सतगुरु दिया। आपका संग करवाया, इनका संग छुटवाया। संग करेगा इसा रंग चढ़ेगा। रंग किसका चढ़िया? हमारे संसार का चढ़िया, वो रंग कुकर आओगा तेरे में? और एक बारी वो रंग चढ़न लग गया नी, फिर वो रंग उतरे कोनी, वो रंग उतरे कोनी। वो रंग इसा सै, क्यों मालिक का रंग जिसने मिल गया, वो के उतरिया करे? चाहे कितने उसका आगे बाधा गेरे जाइयो, कितने कांध काढ़े जाइयो, कोई रुके कोनी। मालिक एक इसा नाटक करे सै, नाटक ये तो समझ में कोनी आवे, जिसका समझ में आ गया नी, नहीं तो भाई कौन लिकड़न देगा? वो तो इसा काम करा देगा। गोपीचंद भरतरी आ गए इस जगह, किसे जगह, our new बेरा पाट्या भाई तेरे मेरे बरगे ने गोपीचंद भरतरी सै, मेरे बरगे जावें दर्शन करें और खूब बैठें। अरे भाई बेरा पाट्या राजा महाराजा ने भी, न राजा ने भी। बोल्या भाई गोपीचंद भरतरी आ रे, बताओ सै। बोल्या आ रे हैं जी। हैं के ओड़े राजा भी अपना देखे 20-30 नै जवानां नै चाले, बेरा पट्या भाई राजा भी आवै सै। बोले, हैं? हैं के तो बोले, फंस गया अभी तो। हैं के उन्हें इसा भेष बनाया कूची आला, अर वो आण लागे नी, धोरे सी आए, जिस उसकी रोटी खोसण लाग गया एक। बोले, तू काल ल्याया था, सारी खीर खा गया। वो बोले, तुम ही परसों मालपूड़े खाए ही नहीं थे, मैं खा गया। जूत बाजण लाग गया उनका। बोले, नू कहते गोपीचंद भरतरी, इनका टूकां पर जूत बाजण हैं। अरे बोल्या, किसे गोपीचंद भरतरी? चलो इनका तो जूत बाजण लाग गया टूकां पर। बोले, गोपीचंद भरतरी सै। अरे वो जै नू बेरा पट जे, तो वो देख संकट गल में घाल लिया था नी। इसे तरह नाटक तो सतगुरु करवावैगा, फिर लोवै लागण कोन दे, हैं, इन्नै परै हटा देगा, ताकि बोले, ले भाई, तो कोढ़ की माखी परै हटगी। प्रेमी प्रेमी हो सैं, वो बैठेंगे उनके धोरै, वो बैठ सकै सैं, नी बाकी के लोवै नी लाग सकै। क्यों लोवै कोनी लाग सकै? वो अधिकारी कोनी। उन अधिकारियां नै नू परै हटा देंगे, हैं, उनके अधिकारी सैं, उनके धोरै बैठेंगे, खूब प्रेम करेंगे। वो उनके घर के थे, हम उसे घर के सां, उसे घर में आए थे और उसे घर में जावांगे एक सां में। कहानी ओड़े तो पुरुष भी कोनी ना नारी, सां कौन है? हम उए सां। कहानी सकल बीमारी कोनी ओड़े, कहानी म्हारी काटो ना सकल बीमारी, ना ओड़े पुरुष ना ओड़े कोई नारी, या तो एक रूह सै, या एक प्रकाश सै, एक बूंद सै। बूंद उस सर्व प्रकाश में मिलगी तो समंदर में मिलगी तो समंदर ही तो हो गया। ए इंसान, दूसरी चीज कोनी, तू एक ए समंदर का अंश था, तू समंदर था, ओड़े जाए पाछे तू समंदर ए सै। आड़े हमें दो सां, आड़े दो क्यों सां? या बूंद आके नै इस बर्तन में समाएगी, इसका संग कर लिया, इनका संग करे पाछे यो रंग दूसरा, आंख खुली नी, जिद माया रूपी खेल पाया इसी, इस या चौंधगी, यो हो, यो खेल न्यारा सै, इस खेल कै मैं इसी उलझगी, अपना असली घर नै भूलगी। वो घर तो तेरा वो था, आदि अनादि जुगादि, अर तू उसे में आनंद तै रहा करदी, तन्नै ना दुख था ना सुख था, कोई एक रस था। ओड़े ना मीठा ना खारा, यो ऐसा देश हमारा है, कोई पहुंचेगा गुरुमुख प्यारा। और पहुंच नहीं सकता ओड़े, क्यों? सतगुरु की दया हो जा, भाग अच्छे जाग जा किसे के, वो इस रस्ते पड़े सै। इस संसार में बड़े बड़े आए और बड़े बड़े चले गए, हमें भी इसे तरह चले जावांगे, इसे तरह नहीं चले जावांगे, कुछ तो करके जावांगे। क्यों? हमनै सतगुरु मिल्या सै, इब टेम मिल्या सै, और इब बरगा टेम के मिलेगा? तो मेरे भाई देख, सतगुरु की टेम इसी मिल रही सै, इसमें करया जा तो किसे नै दुख ना दियो, प्रेम कर लियो तो हमनै प्रेम वो मिलेगा। इसे में स्वर्ग दिख जेगा, इसे में बैकुंठ मिल जेगा, माणचौले में मिलेगा स्वर्ग बैकुंठ। आगे कोन देख्या हमें, उरे देख ल्योगे। हैं, जिन भी देख्या, उरे तो देख्या। मालिक के दर्शन होए तो उरे तो होए, वो आगे किसनै होए सै भाई? आगे का के बेरा, आगे हो या ना हो, बेरा नहीं, यो कतरा कड़ै जाके पड़ेगा, कौसी कूंट में, के जूनी में जावांगे। हैं, देख ल्यो, 84 आगे तैयार सै। कदे कीट बणे, कदे पतंगे बणे, कदे ऊंट घोड़े बणे, सारी 84 भोग के आए सां। अर इब हमनै इसा टेम मिली सै, फूल सा खिल रह्या, मालिक के नाम लेवां सां, कोई दुख सुख का लालसा ए कोनी, ते फिर इस आनंद तै बेचित नहीं होगा, तू इस आनंद नै ले सकै सै। क्यों? सुख की आस छोड़नी पड़ेगी, और के पूछेगा, इस तन की भी आस छोड़नी पड़ेगी। तन की आस रखांगे नी, तन नहीं मिलेगा। फिर देखिए, तेरे तै दूर कोनी, इसकै मैं, महल कै मैं, दोनों चीज सै, आत्मा भी और परमात्मा भी, इसे में सै, बाहर कोनी। इसकै मैं मिलान कोनी होंदा, कोई और रसिया महल का रस आन पिलावे। हैं, वो रस तनै सतगुरु प्यावेगा। आत्मा और परमात्मा का मेल भी हो गया नी, फेर तो हमनै बेरा पड़ेगा, तेरे में वो खजाना सै, खजाना सै। यू कह नी सो चंदा उगम्या सूरज कई करोड़, इतना चांदन होए गुर बिना घोर अंधियार। गुरु बिना घोर अंधियार सै। गुरु तन्नै वो प्रकाश में ले आओगा, उस प्रकाश में भी चल्या जागा नी, फिर तू उस शब्द का भी आनंद ले सकै सै। इतना वो आनंद मिले कोनी, उरे कोनी वो आनंद। घर फूक तमाशा है, घर तो फूकणा कोन चाहता, घर यो ए सै। और घर कोनी, कदे न्यू सोच दे हो, घर में घर दिखला देगा, तन्नै वो खुदा मिल्या सै। और ईब टेम लिकड़ गई तो फिर दुख ए दुख पाणा पड़ेगा, फिर कोनी टेम मिलेगी। बेरा नी कौसी जूनी में जावांगे हमें, कुत्ता, बिल्ली, घोड़े, इस दुनिया में चले जावांगे, तो न्यू बता हमनै टेम मिले सै? नहीं, ईब टेम मिल रही सै। तो मेरे भाई देख, उन्हें चाहे 5 मिनट बुलवाओ, 10 मिनट बुलवाओ, सतगुरु बुलवाओ, चाहे मैं तो या सोचूं सूं, मन्नै क्या है का बेरा है, कोनी अनपढ़ आदमी। अरे मेरे पे करवा दिया, थामे तो मेरे तै घणे बढ़िया सो, थामे कर सको सो। अर मैं अनपढ़ आदमी पर भी यो काम करवाण ला रह्या है, थामे तो मेरे तै घणे बढ़िया सो। मालिक की दया तै खूब अच्छा टेम मिल रह्या सै, खूब करया करो। इसा करया करो, धन कट्ठा होंदा जागा, तन्नै ज्यों शांति मिलती जागी, तेरे में वजन होंदा जागा। वजन की ये कीमत सै, हैं, दो आने होंगे तो कुछ भी खरीद सके सै। और जब भाई कंगाल सै तो उतनी लोभ आदमी नै कोन लागण दे, तो हमनै लोभ लागण कौन देगा? नहीं, ते वो धन कट्ठा कर सके सै, तू कर सके सै। या ताकत सै तेरे में, और जूनियां में नहीं सै। या जूनी न्यू ना सोचा, हाथ जिसका नहीं सै उसकी पूछी हाथ की कीमत के सै, पैर नहीं सै उसकी पूछी पैर की कीमत के सै। तेरी कोई कीमत ए कोनी, बेकीमती सै। यो 9 करोड़ का एक लाल सै, इतनी बिरथा ना खोवै, बिरथा खोण लाग सां, हैं, या टेम नहीं, इतनी टेम नै बिरथा ना खो, टेम काबू करो। एक एक मिनट लिकड़ी जाण लारी सै, जिंदगी तेरी न्यू जा सै जिस तरह बालू रेत मुट्ठी में ले लिया, ऐसे ऐसे मुट्ठी खाली हो जाएगी, फिर कुछ भी कोनी, मुट्ठी में बालू रेत नहीं मिलेगा। तुम्हारे सांस पूरे हो जाएंगे, फिर कुछ भी कोनी रहोगा। ईब सै, टेम सै, हैं, इसी काम में ल्यो। सतगुरु की दया तै देखो, उन्हें बुलाया सब बोल दी ने, तो भाई जिन प्रसाद नहीं लिया तो प्रसाद ले लियो, हैं, और